गे कुटकी दाई, ए दाई, चढ़ गे। सबो झन आँखी ला मूंद के प्रार्थना करो बने। हव। हाँ, हे कुटकी दाई, हे छत्तीसगढ़ महतारी, बने किरपा बरसाबे दाई, हमर घर अन्न धन धान चाउर भरे रहय। जय अन्नपूर्णा दाई, बने किरपा करबे दाई। जय मैया, तोर किरपा बने रहय। जय गेड़ी महाराज, अइसनेच मिलत रहय। मामा, मामा, ए सब ला एकरा काय बर लाने हन? ए सब्बो चीज के पूजा होथे। ओ नांगर के घलो पूजा होथे मामा? हहो। अउ रापा के घलो पूजा होथे? हहो भांचा। अउ कुदारी के घलो? अब्बड़ पुचुर पुचुर करथे रे, चुप रहे बर कहो ना ओला, ओकर मुंह नी पिराय का? चुपचाप बइठ ना, पूजा करही त सबो पता चल जाही। मामा, त मोर गेड़ी ल काबर राखे हे? मोर गेड़ी ल दे ना, चढ़हूं। ओकरो पूजा होही भांचा, पूजा होही तहां लेगबे। अई, ले जी शुरू करो। भौजी, अउ चीला रांध के काय करे बर लाने हस? पूजा करे के बाद चीला ला चढ़ाही गुड्डू। भैया, चीला चढ़ाही तहन खाबो? अब्बड़ पुचपुचाय रे, जल्दी शुरू करो। बाबू, ले न जल्दी शुरू कर, तहां वहां गेड़ी दौड़ प्रतियोगिता हे, वहू ल देखे जाना हे। अई, मैं तो भुला जात रहेंव जी, आज तो गेड़ी दौड़ प्रतियोगिता घलो हे, चलो जल्दी पूजा करो। ये चुपचाप रही तही तो पूजा करबे। अई, गेड़ी दौड़ होही, महूं देखे जाहूं दाई, ये मोर लौड़ी ल कहां कर देव रे? हमन तो नी जानन। लौड़ी के नाम सुन के ये कइसे होगे? मामा, जल्दी पूजा कर ना। हरेली तिहार हा हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार ए। हव, अउ एमा कुटकी दाई के पूजा करथन, अउ ओकर ले कामना मांगथन। का चीज के कामना करथन दाई? जब पूजा होही, त सब्बो झन आंखी बंद करके कुटकी दाई ले मनौती मांगहू, ए साल धान चाउर बढ़िया होवय करके। मामा, जल्दी कर ना। ये टूरा ला काय अतका जल्दी पड़े हे रे, हैं? अउ मोर लौड़ी ल कहां कर दिस कथों? अई, ले बैसाखू, जय बोला। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय करबे ऊपर वाला। हे उदयकार स्वामी, घर में धान चाउर बने बाढ़े रहाय। अउ मोर लौड़ी ल कहां करे रे? हमन नी जानन वा। अई, ले ना गा, जय बोला। गांव के देवी देवताओं की जय। घर के सब्बो देवी देवता की जय। अउ गेड़ी देवता की। ये टूरा ला गेड़ी के अतका हे हाबे। ले गा, जल्दी दे दे एकर गेड़ी ला। मामा, जल्दी हमर गेड़ी ल दे ना, हम जाबो। रुक ना भांचा, कइसे करथस? चीला चढ़ावन दे, तहां लेग जाबे। बैसाखू, ले बेटा, बने कामना करके चीला चढ़ा दे। आँखी ला मूंज के बने प्रार्थना करो, धान चाउर अन्न धन भरे रहाय कहिके। हाँ डोकरी, करत तो हँव, रुक ना। अउ मोर लौड़ी ल कोन लेग गे रे? हमन नी जानन डोकरी। बैसाखू, ले, चीला ल चढ़ा। हाँ दाई। जय कुटकी दाई। ए दाई, चढ़ गे। सब्बो झन आँखी ला मूंद के प्रार्थना करो बने। हाँ। हाँ, हे कुटकी दाई, हे छत्तीसगढ़ महतारी, बने किरपा बरसाबे दाई, हमर घर अन्न धन धान चाउर भरे रहाय। जय अन्नपूर्णा दाई, बने किरपा करबे दाई। जय मैया, तोर किरपा बने रहाय। जय गेड़ी महाराज, अइसनेच मिलत रहाय। ए, बाबू, चीला चढ़ा रहे त नइ हे, देख ना। ए, हाँ मामा, चीला चढ़ा रहिस ते नइ हे। चढ़ाय हस कि लबारी मारथस रे? हैं? सबो झन आँखी बंद करेन त कहीं खा तो नहीं दे? माँ कसम बाबू, चढ़ाय हों गा। चढ़ाय हस त कहाँ गिस? गायब हो गे। मामा, मामा, चमत्कार, चमत्कार। काय ला चमत्कार, चमत्कार कहिके चिल्लाथे रे? चीला चढ़ा रहे हों त गायब हो गे भैरी डोकरी, जाने? अई, कइसे चल दिही? भगवान ह त नी खा दिस। मामा, गेड़ी भगवान ह खाय हे। पूजा करत करत हमर चुंदी पाक गे। आज तक तो हमर चढ़ाय ला नी खाइस, हैं? अउ एकर चढ़ाय ला कइसे खा दिस? अउ मोर लौड़ी कहाँ हे रे? बाबू, कहीं हगरू त नी खाइस हे? सही सही बता दे गुड्डू, तैं तो नी खाय हस। मैं नी खाय हों। गेड़ी प्रतियोगिता देखे बर जाहूं कथों, मोर लौड़ी ल कहाँ करे रे? हमन का जानन डोकरी। मामा, मैं जय। बाबू, देखे, गेड़ी ल धर के कइसे भाग गे? मोला तो हगरू खाए कस लागत चीला ला। मोर लौड़ी कति गिस रे, दिखत नइ हे ते। ले ना, पूजा करन देवा, तहन खोजबो तोर लौड़ी ला। आई, ले गा दूसरा चीला चढ़ा चल। ए बैसाखू, ले, सबो चीला ल चढ़ा दे अउ जोहार उहार कर। हमन तोर दाई संग ओ कोठा दहन पूजा करके आत हन। हाँ बाबू। जय भगवान। गोपाल, सबो चीला ल चढ़ा। हाँ। बैसाखू, पूजा उजा कर डारे होहू त एको ठन चीला दो ना रे। अउ मोर लौड़ी ल कोन लेगिस रे? तोला लौड़ी चाहिए कि चीला चाहिए वो? ये दे होगे, तहन देवत हन रुक। जय छत्तीसगढ़ महतारी, अउ खाए बर मिलत रहा चीला थारी थारी। ये थारी कहाँ हे? ये तो प्लेट हे। नइ जमिस, त ले, ओ अवर गेट, खाए बर मिले प्लेट प्लेट। गेट का हे? या, गेट नइ जानस? गॉड के तीसरा फॉर्म वो, गॉड गेट गेट। चल, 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 इही करा बइठथन अउ जल्दी जमाथन। के ठन हे चीला, देख तो। तीन ठन हे। त गोपाल, तीन ठन बराबर तो बांटा नइ होय, त दू ठन मैं खाथों, एक ठन तैं जमा। हव। Happy Hareli बहिनी। हरेली। तुमन कहाँ ले मर टपक गे, आ गे? हैप्पी हरेली गुड्डू हो। अरे वाह, चीला, लान भौजी, लान, लान। अरे त आज हरेली के दिन चीला नइ खाबो त कइसे? लान भौजी, लान। का बात हे बैसाखू भाई, बिहाव होइस हे त मस्त चीला जमात हस। अबे त चीला खाना हे तहूँ बिहाव कर डार। हमन ला बिहाव करे के का जरूरत हे? चीला खाना रही तुम्हर घर आ जाबो। बैठो गुड्डू बैठो, सब्बो झन बर हो जाही चीला। बैसाखू, मोर लौड़ी ल तुंहर घर छोड़े हों का रे? प्रतियोगिता देखे जहूं कहत त, मिलत नइ हे मोर लौड़ी हा। बैसाखू, मोर लौड़ी हा मिलिस का बाबू? का बात हे, आज डोकरी डोकरा दुनों झन के लौड़ी गंवा गे। अंधरा के लौड़ी ह एक घाव गंवाथे कथे, एमन त दुनों झन गंवा डारे हे। अबे दुनों झन गंवाए नइ हे, दुनों झन के गायब हे, मतलब समझथस? हाँ, जरूर दाल में कुछ काला हे। अबे दाल में काला नइ हे, पूरा दाल काला हे। ले भौजी, जल्दी चीला दे, हमू मन प्रतियोगिता में भाग ले हन तीनों झन, जल्दी जाबो। हाँ गुड्डू। हाँ सुनो भाई साहब, हल्ला वल्ला नहीं करना है। चलो, अब गेड़ी दौड़ शुरू होने वाला है, सब तैयार हो जाओ। सुन ना गुरुजी, मोर लौड़ी कति करा गंवा गे हे का? एक कन बोल दे तो। हाँ, अउ एक ठन विशेष सूचना हे भाई, ये बाबा के लौड़ी कति करा गंवा गे हे, जौन भी व्यक्ति ला मिलही, वापस कर दुहू, ओला उचित इनाम दे जाही। बने दौड़बे हगरू। बैसाखू भाई, हगरूच ला कहत हस, अउ मोला तो नइ केहे हस। तहूँ बने दौड़बे बबलू। अउ मोला, ले बे, सब्बो झन बने दौड़हू। चलो भाई, अब प्रतियोगिता स्टार्ट होने वाला है। जल्दी गिन ना गुरुजी, मैं तो गिर जाहूँ कस लागत हे। अरे इही करा गिर जाते ठीक है, हाँ, प्रतियोगिता में तो जीतस नहीं वैसे भी। ए, मिही तो जीतहूँ देखबे। अरे छोड़ ना, हर साल मिही जीतत आए हूँ, अउ मिही जीतहूँ देखबे। चलो भाई, एक, दो। जल्दी तीन कना गुरुजी, नहीं तो गिर जाहूँ। अरे बोलन देव ना मोला यार, एक, दो, तीन। जोर लगा के हई सा, जोर लगा के हई सा। रेंगत नहीं है। जोर लगा के। हाँ, ये प्रतियोगिता में सब्बो झन अपन भाग आजमात हे भाई। सबले आगू में हे बबलू, ओकर बाद हे ठीबू, ओकर बाद हे बिल्लू, अउ सबले आखिरी में हे हगरू। अइसने में तो हार जाहूँ कस लागत हे भैया। हारबे नहीं तो अइसने गेड़ी बनाबे त। काय गेड़ी बनाए हो? बने तो बनाए हो। अरे मोला पता हे, ते डोकरी डोकरा के लौड़ी चोरा के गेड़ी बनाए हस। भैया झिन बताबे। ओ डोकरा आथे अपन लौड़ी लेगे बर। अरे वाह, आश्चर्यजनक, आश्चर्यजनक। अब ये साल के प्रतियोगिता जीत चुके हैं हगरू। अब पता नहीं जीते के का राज हे ते। हर साल तो बिल्लू ह जीतत रहिस सुने रहेंव, ये साल हगरू कैसे जीत गे? अरे ओकर जीते के पीछू राज हे ना। काय राज हे हगरू के प्रतियोगिता जीते के पाछू? काय राज हे कथस रे? कहीं नहीं, वो हगरू ह का हे, तुंहर दुनों झन के लौड़ी चोरा के गेड़ी बनाए हे। का केहे? लौड़ी ल चोरा के गेड़ी बनाए हे? रुक रे टुरा, आवत हँव तोर बर। हगरू! बचाओ! गेड़ी में बने भाग भी नहीं सकता। त संगवारी हो, छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ कोन कोन अइसने लौड़ी ल चोरा के गेड़ी बनाए हो, कमेंट करके जरूर बताहू रे भाई। वीडियो अच्छा लागिस होही त लाइक करहू, आप हाइप आ गे, हाइप घलो करहू। अउ मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।